चम्पा देवी कालिका माई देवी इलामा कुडी डाँडा सानो पाथिबारा देवी माई सात कन्या कुमारी माई खोडाङ माले सीमादे दिग्देल कालिका भगवती माई सोलुखुम्बुमा जला देवी माई छापामा अर्जुन धारा जलेश्वर धाम महादेव उदयपुरमा रौता माई देवी जगदेश्वरी महादेव पानथर्पा गन्धर्व सिंह देवी ए माई तेह्रथुममा म्याङलुङ भगवती देवी ए माई मोरङमा पाँच कन्या सातौँ पाथिबारा देवी भोजपुरमा टेम्गे डाँडा भगवती माई सङ्घा सभामा सभा पोखरी महादेव धनकुटामा छिन्ताङ जल्पा देवी ताप्लेजुङमा पान दिदी बहिनी हिमाली माई गौरी माई बगिनी देवी पार्वती माई पाथिबारा देवी सुनसरीमा बारा क्षेत्रधाम महादेव बारामा घडी माई भगवती देवी सिरामा श्री राजा देवी पञ्चवती माई पर्सामा बारधाम महादेव वनशक्ति देवी रौतारमा नुनथर महादेव धनुषमा सीताराम लक्ष्मण जानकी धनुषधाम सर्लाहीमा नाडीधार सगरधाम महादेव चमेली देवी माई महोत्तरीमा जलेश्वर धाम महादेव सप्तरीमा कङ्काली माई देवी साक्षी राखिकन हन्छौँदा मन्छौँदाखेरि कुज्ञान कुबेते फिराउँ सुज्ञान सुबेते फिराउँ उल्टो ज्ञान फिराउँ सुल्टो ज्ञान फिराउँ चलाइ मसन अल्डाइ दनु फल्डाइ काँड जदियो बान्सा समुद्रै पार रामेछामा खडामाई खडा देवी छिन्दा मस्ता देवी भगवती माई धादिङमा ज्वालामुखी पिण्डेश्वरी महादेवी सिन्धुलीमा कमलामाई छागा छागेश्वरी माई देवी दोलोकमा दोलोक भीमसिंह कालिङ जोगी भगवती माई सिन्धुपाल्चोकमा नौलिङ सोरे पाँच पोखरी महादेव लेप्स्ते ए माई त्रिपुरा सुन्दरे देवी काठमाडौँमा पशुपतिनाथ महादेव भागेश्वरी गोजेश्वरी सागु वज्रयोगिनी शाली नदी माई टुडे खेलमा भद्रा काली माई न्यू रोडमा शनि सङ्गारा देव आसनचोकमा अन्नपूर्ण आजीमा देवी हनुमान ढोकामा काला भैरव पटनमा बङ्गलामुखी देवी बलजुमा मनामाइजुमाई स्वयम्भूमा मञ्जुश्री चैतन्यनाथ आजीमा देवी कलङ्गीमा कलङ्गीमाई बुढा नीलकडामा बाँसुकी राजा बाँसुकी रानी नागराजा नागरानी गुरु ओ विष्णु चाबेलमा गणपति गणेश बौद्धमा झरुङ खसो रेम्बोर छै नुवाकोटमा ढुक्चेश्वर महादेव जल्पा देवीमा रसुवामा गोसाईकुण्डा 108 कुण्डा ब्रह्मकुण्डा त्रिशूल कुण्डा देवी अशोक सुन्दरी कुण्डा पार्वती कुण्डा सूर्य कुण्डा भैरव कुण्डा चितवनमा श्री गणेश धाम मौला कालिका माई देवी ललितपुरमा कृष्ण राधा मुरारी महालक्ष्मी देवी भक्तपुरमा पानदलेमा रातो भैरव काला भैरव भगिनी देवी पार्वती चागु नारायण थान काभ्रे पलङचोकमा पलङचोक भगवती माई देवी मकनपुरमा भुटान देवी माई मनाङमा तिलो जोताल महादेव मुस्ताङमा मुक्तिनाथ महादेव तनावमा थानी माई देवी अकालबाट डोलबाट जलबरी देवी नवलपरासीमा त्रिवेणी धाम महादेव मौला कालिका माई पर्वतमा पार्वती गङ्गा देवी माई कास्कीमा बिन्दुवासिनी तालबराई देवी गोर्खामा गोर्खा कालिका भगवती माई लमजुङमा मालिका माई देवी सन्तानेश्वरी महादेव म्याग्दीमा तातो पानी कुण्डा बागलुङमा बागलुङ कालिका देवी स्याङ्जामा छागा छाङदी महादेव अलम देवी माई अर्का खाँचीमा शुभ देवराली माई बर्दियामा केदारे धाम महादेव नवलपरासीमा धौने देवी माई रोल्पामा जलजाला देवी बडाचोर कालिका माई देवी कपिल वस्तुमा ताम्रेश्वर महादेव ताउलेनाथ महादेव पाल्पामा काला भैरव सन्तेवती आमा भजे प्युठानमा स्वर्गधरी महाप्रभु स्नाधन देवी माई गुल्मीमा मालिका माई देवी रुकुम पूर्वमा डिग्रे कुमारी देवी भाग्यमा भाग्येश्वरी भगवती भवानी देवी रूपन देवी गजेरताल महादेव लुम्बिनीमा गौतम बुद्ध दाङमा पाण्डेश्वर महादेव हुम्लामा कैलाशपति महादेव सुर्खेतमा देउती बजे मुगु मरारा ताल महादेव डोल्पामा त्रिपुरा सुन्दरी देवी हुम्लामा केदारनाथ बद्रीनाथ अमरनाथ महादेव कालीकोरमा त्रिवेणी महादेव बडी मालिका चुली मालिका रुकुम पश्चिममा डिग्रे कुमारी खैरमुङ शेरबुताल सल्यानमा कुबेन्डेश्वर महादेव भुवनेश्वरी माई जाजरकोटमा मालिका माई मनोकामना माई गिदिदी भगवती माई दैलेखमा चमुण्डा देवी माई काला भैरव बाजुरामा बडी मालिका माई देवी बैतडीमा त्रिपुरा सुन्दरी देवी आछामा बैद्यनाथ धाम कैलालीमा ब्याडा बाबा नाथ महादेव बजाङमा सुरमा देवी माई ढोटीमा शैलेश्वरी दिल्बेश्वरी धाम महादेव डडेलधुरमा उक्रा तारा देवी कञ्चनपुरमा शिवलिङ्ग धाम ब्रह्म धाम दार्चुलामा मालिकार्जुन देवी साक्षी राखिकन आकाशको 33 कोटी देवी देवराली मोलाला बाला ठेङ्ग्रेले दशमलो जोडी बिन्दे पुकारिकन हिमाली माई गौरी माई भगिनी देवी पार्वती माई सुनिदिनु बुझिदिनु बनराज बनरानी बनदेवी बनराज बनरानी सुन जाँग्री गुरु बन जाँग्री गुरु कुन जाँग्री सुन जाँग्री 33 कोटी देवी